भइल भैया तले देवता लोग पुष्प के विमान पर चढ़ के और फूल के बारिश करे लगल। माता के आके दर्शन करे लगी। भवानी के दूसर का जौन हो गइल बा। वही बीच में नारद बाबा बीड़ा बजाते पहुंच जाता है। वही बीच में अरे बीड़ा बजावत नारद बाबा नारायण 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 नारायण। कौन सी किने कथी फेविकॉल भइल बा वहां के दवाई के में लागेला वो अपने के दवाई किने खातिर तो नहीं रहुआ के दवाई याद बनू और वो कंफर्म बनी न जो कौन दवाई लागेला में। हां हां हम रहुआ के देसीला दवाई बता दी। यहाँ नया पिच सड़क बनत होखे। अच्छा घर में अलकातरा लेके आई पछा एकदम जरी जाए झोखर जाए ओला करी कब। देखी तो कितना प्रेमी बानी। एकान के पुरस्कार भाई के हार्दिक स्वागत जय हो। राजा की बधाई मेरी बेटी भइल बाड़ी। नारद बाबा बीड़ा बजाते ले राजा हिमाचल जी दंडवत के ले ही ब्राह्मण देवता चरण में नमन करता। हमरा घरे एगो लड़की जन्म लेले बाड़ी तनु कर दिन दशा देखी। अब नारद जी और आनंद बाड़े ये जाना माता के दर्शन करिए नी वो माता के दिन दशा हम देखी। जौन भाई दुनिया के दिन दशा देखेली उनकर भाग हम देखी। हाँ सही में हरा रहे। अभी दिनैया का नाम सुने भी एक दिमाग पर चढ़ धोइले बकारी अलगे रहिए दादा धोइले हुई तो तोरा का हम जान दे दे सबरे वही पर घूर हम बाहर उनके के जारा मारा के जय हो भवानी जय हो। हाथ देखे पार्वती हाथ देखे नारायण नारायण नारायण। महाराज हाँ बाबा लड़की बहुत भाग्यशाली बिया। ये लड़की के जेकरा से शादी हुई एकर तब पति अजर अमर मिले है। बड़ा लक्ष्मीनिया लड़की बिया। देखी तनी औरी नारायण महाराज। हाँ बाबा एक रेखा तो बहुत गड़बड़ बा। का बा गड़बड़? अरे सब कुछ ठीक है एगो गड़बड़ पूजा नहीं के विश्वास आके देख ले। ए लड़की का हाथ में 3 गो लंबा लंबा रेखा बा यानी अगर पति जन मिली ओकरा में 3 गो भेपर लाइट हुई। सब पूछा ठीक है एगो गड़ा बड़ा पूजा सब पूछा ठीक है एगो गड़ा बड़ा पार्वती के जन्म भइल बा तू चिरकुट बटोरता
इन्हें पार्वती अवतार ले पड़ी आई चिरकुट लेके जा रहा नारायण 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 ये लड़की के हुई शादी हुई अभी बात जब पार्वती सुनली तो अपना माई से कहली कि माई हम जेकरा के छोड़ के आई बानी एकर मतलब कि वही पति से विवाह हो मैना रानी कहली कि वे नारद के फेर में पड़ गई जेकरा अपना बेटा बेटी ने के दूसरा के बेटा बेटी के मरम जानता जेकरा अपना संतान ना हुई वो दूसरा के संतान के प्यार ना करे हमारे गांव में एगो बा नाम ना धरे बोकर मीडिया वाला लोग अच्छा हमारे गांव एगो बा दो भाई बड़े एक भाई भैया भिलाई स्टील प्लांट उनका तीन गो बेटा तीनों बेटा रेलवे के अफसर हुआ बॉम्बे में सेंट्रल में आ तीनों पतो रेलवे के इंजीनियर 6 गो इंजीनियर आ रेलवे के महीना में 10 लाख आवता आई जन दुआरवा पर रहेला एकरा बेटा बेटी नहीं खे ई दिन भर अमरूद अगोरेला आ एगो अमरूद सरलो रहुआ के ना छुए अब 15 में जितना अमरूद गिर जाला सबके धोके आ लोग लॉयगर से अनाज से बेच देला कोई जी बताओ तोरा घरे 10 लाख के महीना होता रे आ भागा तोरा बेटा बेटी होइए ने के सरल दूसरा के अरे वो में के निकाल के बेच देला अरे आ भगवान के बड़ा लंबा हाथ हो केहू के लइका के निरादर करबा अपना फायदा खातिर पेशाब पर के खिया देता रहा जान जाइए भाई ओकरा इतना स्टैंडर्ड लकवा मरले बा स्टैंडर्ड लकवा बाप रे चले ला तो हमरा बड़ी आनंद आवेला कैसे अतले संजोग से मौगियों के मार देला अब आगे आगे उबा अब पीछे ही हाथ में कोई ईंटा टंग ले बिया अच्छा जा एगो दुआर पर के खर न छुए देला सरल घेवड़ा न तुरे देला अब भागा कहीं के दूसरा के बेटा बेटी के इज्जत न करबो त भगवान तार के बेटा बेटा दी है मरियो ने खोजा अब फाइनल मार दी तो काम खत्म हो अब जा जाए कि पार्वती कली के माई बिठा ना दिया हो देव ऋषि बानी एकर मतलब कि माई हमरा के जंगल में जाए जंगल में कहां जेबू कहां रहबू का खोबू कितना भाग से जन्म लेल बड़ उठबू एकरा दिमाग पर दिनैया चढ़ गई काहे कि भोगले भी आई जानतिया जे दादा हो बार जाम हम देखले बा बाबू जान जा जो हरिए बाबू बार पीछे देखे ने गोइठा के पार्वती काली की माई हम जंगल में जाए मैं नारायण काली की बेटी जंगल में मजा कहा जब कहा रहबू काली की माई हम मानव न हम जाए तब भिखारी चाचा के को धूल आ गई छोड़ी के नगरिया रे अरे चलाली धियारिया से अगिरा लागल मैना जी के लोर रे कि जाई के जंगलवा में अरे ध्यानवा लगावाली से अभी त लगल सझिया से भोर रे माता पार्वती जाके जंगल में ध्यान देली ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय रटना लगोले अरे मनवा में धैले बाड़ी अरे शिवा के ध्यान हो पूजेली गौरा पे अरे तो गया हमार हो पूजेली गौरा पे
शिवाय। बनवा में गईली हरियाणा लगवली 12 बरस ले गौरा पतई जबवली कबल बिजनर बाबा बाबे परमान हो पूजली गौरा बेटी तो गया माता जाके जंगल में तपस्या कर लगली महादेव के 12 बरस ले पतई सेवा के जीवन बितावे लगली सोचल कि जब तक शिव प्रकट न हुए तब तक ले अन्न जल ग्रहण ना करे। अब वही जंगल में सप्तऋषि लोग भ्रमण करता ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय के नारा लगोले बड़ी बड़ी सप्तऋषि लोग गई देवी किसके लिए ध्यान रखियो? महादेव के लिए। महादेव से क्या करना है? शादी करना है। शादी करना है। अभी बूढ़वा के गहकी बड़े सगारी तो बूढ़ऊ खाती बैठल भी अभी बतिया सुन के देवता लो चल जाता शिव जी के लगे कहिए बाबा रउआ खाती वो लड़की जंगल में पतई चबा के भजन करतिया हमने के पूछनी हां तो लड़की कहती है जे महादेव से शादी करे खाती आइल बानी महादेव को लेके हमरा से शादी एक का बौरा दूसरे दुआ कौन लड़की करी हमरा से बियाह देवता लोग के बाबा दुआ बौरा में नहीं करू अपन मुअतिया अब बियाह ना करे तो लड़की आत्महत्या करी अब प्यारे कोई सब चीज बा चाचा ये बूढ़ जवान जात पात ना चिन्हे माने कि कौन कंडेर लड़का बा कंडेर लड़का आ कौन लड़की से मोहब्बत हो गई आ ओही जाके केहू कह दे रे लड़की रे कंडेरा के चक्कर में का बड़े है ने आओ वही कहे हटो तर की ना मार का हानी से कपरे फाड़ हमर कंडेर थोड़ी बड़े एक नयन कुमार तू तो दू आंख देखल तो एक आंख देखेले वह देवता लोग कल के महादेव रहुआ शादी करी शादी करी अरे बियाह बाबा हो बियाह बाबा करिया बियाह बाबा करिया बाबा सब जानतानी त्रिकालदर्शी है सब जानतानी लेकिन भरमाई जो ए भोला नानी रौना सब जानतानी भोला नानी रौना सब जानतानी अरे जानी के बनीले
देवता लोग के विनती कइला के बाद महादेव कहने के ठीक बा शादी करे लेकिन पहले लड़किया के परीक्षा ले लो कि लड़किया चाहतिया आगे के कहला में पड़ल बिया। देवता लोग कहले कि बाबा रुआ विश्वास केगा करो तो कहले जे हमर खिलाफ चल के बोललो काहे कि प्रेमी या प्रेमिका के परीक्षा लेवे के बाद तो कबो विरोध करे के पड़ी। वोटर के परीक्षा लेवे के बाद तब प्रतिनिधि के खिलाफ बोले के पड़ी। खिलाफ जले ना बोले प्रतिनिधि के तब पता ना लगी जे कितना वोट एजीबा। तब देवता गोल शिव जी के शिकायत करे ये चल के शिकायत करके जे लइकिया क्या कहत वाह भवानी आगे के प्लान का बा तपस्या काहे ने को तू रह केकरा खातिर बैठल बाड़ू? महादेव का करबू महादेव से शादी करे। पागल हो गइल बाड़ू? वो दूल्हा के विषय में कुछ जानकारी बा? वो लड़िकवा के विषय में कुछ जानकारी मिलल बा? उस शमशान घाट के हीरो होंगे उनका ना माई ना बाप ना भाई ना परिवार के बाबो ना। अरे कहत हम तो हर शादी कोई वीआईपी जगह हमने करा दी वर्मा जी से विष्णु जी से देवता का राजा इंद्र बड़े उनका से शादी करा दी सो ना ना निमन बतर घोटाते लेके है पागल भी का हो। अरे वो सलवार खातिर अरे वो सलवार खातिर तब तू अरे वो सलवार खातिर वो सलवार खातिर तब तू अरे उनका ना घर बार उनकर घर देखले बड़ी कि ना अगुआ बतौले बड़े स उनका मकान जन बन एगो बारिश के पानी बाहर ना जाला आलूर से ना डूबा तक कपारे छिला जा। आ तू जानता है जे महादेव हवन तो हम महारानी बन जाए ये चक्कर में मत पड़ियो ना ना। आ जानता है जे डोली पर से उतर तो दौरा में टेक पड़ी तो एहू सपना में मत रहियो कौन पूछो ना ये डूगर डूब जाई। आ तू जानता है कि हमार हाथ पुड़िए रसिया में जाए तो इहो मत सोचियो दू चार बेरा जब ना भेटाई नु त लगबो कह जे को भंगवे के गोलवा दिखा ले तोरो को लइकवा गजरी भगरी बना दी। गजरी भगरी के कोनो कीमत ना होला कब काना मंदिर पर सुतले रह जाए ना ना पड़ले बा ई जान सोच लो ये करा की घर में दुआर नहीं बा अब भाग छोड़ के दोसरो यहाँ नहीं बा। अरे वो सलवार खाती अरे वो सलवार खाती तब तू मान जाता रू ना तने और साउंड कर भाई सुनाओ का कर दिनाई भर तो मुआ देबो हेलो मान जाता रू ना कौना खपड़ा में जामल बिया रे ए भाई हम शिकायत करता नहीं खिखी हंसती तो सुन हमारे को बात अरे सजनमा तोहरा पागो अरे बलमुआ तोहरा पागो राजा जी तोहरा पागो हवन पगल राजा पिया रात दिन गाजा इतना ना दुलावा धुआं फेंक दी ये तरह टीवी हो जाए। हवन पगल राजा पिया दुनु मेरा गाजा
योगिया मंजतरू ना खाना खापड़ा में के जामन भी अरे नी मन बात कहता नहीं वीआईपी लोग से शादी ना कर तू हो राजा के बेटी हाथ में मेहंदी लगाईबो घामा बैठबो के सुखाए के लाल टेस होई अत दुआरवा तुलावा गाजा भांग पी गई 12 बजे हाय 12 बजे लोरा धर लगू गांजा पीछे लगू भांग पीछे अरे तू ता बाड़ू अभी नहीं नवेली अतार बारवा बाट रूड़ बुझलू ना रूड़ ना बुझलू जरुआ देखले बोले सब पेड़वा के डरिया गिर गइल बा बुढ़वा में जरिए रहे हंसत आई जितना पेड़ जमीन पर अड़ल बा के पर अड़ल बा के पर कौ सोर पर अड़ल बा ओकरा नरवा एगो मुसरा होला ओही औ दुलावा बा सब सोर खत्म बा पतई तई हरिहर जर गइल बा अब मुसरवे रही अतूता बाड़ू अभी नहीं नवेली अतार बारवा बाट रूड़ अमल पटौन कर का पतवावे मंजतरू ना ये भाई बड़ा झाप दे बोलती है तेगो बात छिपौले रनिया से खोलता उंगरे घर में जाइबू तेगो कांड हुई कांड का पहले गो ऐसा लड़का हो जे देख के भागे लगलू कि सच बात एगो बानी बताव सबसे बाटे गुड़ आ पहले तो एगो लड़का होई अरे पहले तो एगो बबुआ होई है जेकरा होई मंजतरू ना तुम करे एगो ऐसा लड़का होई लगू भागे लगी जब कहे जाओ कहो जब बबुआ गणेश जा जा तू जनिए तार काम जा नहीं खूब मानता नहीं मन मत कहते तो मनते नहीं करे अब जाकर सी जी से देवता लोकल के बाबा कतनो शिकायत करते हैं लड़की भड़कत नहीं तो कहनी बाबा जी हमार शिकायत कैल तो देवता लोग मने में सोचे शिकायत का करे के बाजी शिकायत तो ओकर को जला जेकर में बड़ाई रहेला अरे वो तो शिकायत के कारखाना हो तब बाबा कहले जे कर मतलब क्यों लड़की हमरा के चाहतिया हम परीक्षा ले अगर वे सती पार्वती बन के आई बड़ी त हमर भूतपूर्व औरत है हम उकर भूतपूर्व पति है हम परीक्षा ले भेष बदल के जाए देखत जे चिन्ह तरीकी ना
झोरा दे रे। लीजिए। अरे सर भाई भांग के झोरा लेडीज तोर बहन में टिकली उकली धैले हो। हे बता दे बाबा के झोरा हो चलो हमर बहुवंशन बड़े हां दा चला तनी हम परीक्षा लेके देखो तनी ये आंख हमरा के देख के खुला तरीके ना तैयार जोगिया के बेसावा में बाबा हो अरे धैले हा जंगलवा करा अलो देवी आँख खोलकर देखो तो मैं कौन हूँ। तब पार्वती जी बुझली जे इहो नतिया कोनो बियाह कटवे में कली आँख खोलब ना नाती भाग जा 7 जनाई रहलो लोग के 27 कोई नहीं है तू 8वां आइल बड़ा तार 28 करे और 9वां के भेज देबो तो उनका नाम है के पाठ कर एकर मतलब ही हमरा के चाहत आँख खोलो देवी तो देखो तो मैं कौन हूँ। आँख खोल कर देखो मैं कौन हूँ। अरे खोलो आँख किसको चाहती हो वही है। अरे डमरुआ ये रामा पर्वती के पहुना के प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना रुक जा बोझली अरे डमरुआ रामा पर्वत के पार्वती तू जीत गलू हम हार गलू तू जीत गलू हम हार गईनी जा तरह से शादी करे घरे जा हम ना करे शिव जी कहले फिर मुड़ी गले बड़ जे गिरी बाबा करी है हम ना नुकानु कहियो जी लेकिन बड़ी दिलदार कलाकारी है बेचारी की भाग चन भेटाई तारे बुझाता बरारी बहुत महंगा बिकली सो लेकिन 2 किलो के ऊपर संतोष सिंह खानी को लियो के केकरा खानी संतोष सिंह खानी और मड़वा बसैया ला बाप रे ना ई काम ना उजाला से बियाह कोले बड़ो क्वेश्चन भी मालूम बा जब दुगोला होला न त संतोष बाबू के कहनी जे संतोष बाबू एकरा के हमरा कर मत बैठा का है उ जन मार देले अच्छा आधा घंटा सांस रुक जाए रात भर जान जाई ओकर चिड़ै फुरफुरा बबुआ आय हाय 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 कलाकार भी तो हीरा हो एकरा पे सब जना मरता रहे लेकिन मजबूरी में बाड़े काहे कि हिंकर मौसिया लागी अच्छा हिंकर बहिने लागी आइगा के चिंता नहीं के आ हई जान बड़ई ई अजे सास होई बबुआ तब शिव जी कली हम शादी करब जा देवी पार्वती गई अपना घरे कोनो लड़का लड़की पास हो जाला ना रिजल्ट में तो रोवेला
अगर रिजल्ट बढ़िया आ गई कोनो तैयारी कइले बा लड़का रिजल्ट आ गई लड़की तैयारी कइले बा रिजल्ट आ गई तो लड़की रोवेली मम्मी मैं पास हो गई मम्मी मैं पास हो गई पापा बोलते थे ना कि नहीं पढ़ेगी देखो देखो मैं जब निकाल लिया वही का पार्वती जब शिव जी के जीत जाता रही तो रोवे लगली जाके माई के गोरदन दो के बाप रोता रे बेटी रोतिया माई रोतिया अब राजा के दरबार पर भीड़ लागल बा जे बहुत दिन के बाद पार्वती गांव में आइल बाड़ी कादो शिव जी के जीत गइल बाड़ी शिव जी स्वयं कादो जंगल में गइल रहे आ करार कोले बड़े बियाह करे के अब पार्वती के सबे दर्शन करता तले वही बीच में महादेव वही बीच में महादेव मदारी के भेष बनाकर राजा को दूर आ जाता रहे कहे कि शिव जी जकरा से प्रेम कर ले ओकरा कति पागल हो जाला इन राजा के लड़की के लोग दर्शन करता राजा रानी बैठल बने मंच पर अब बीच में पार्वती बैठल बने अब महादेव वही हालत में चल गए अरे जोगिया के भेषा मारे धई की भोला बाबा आई हो गई भोला बाबा आई हो गई राजा हिमाचल तारा जोगिया के भेषा मारे धई की भोला बाबा आई हो गई भोला बाबा आई हो गई राजा हिमाचल तारा राजा के दरवाजा पर महादेव नाचत और पार्वती खूब ध्यान से देखत रही कहले कि पिताजी वो मदारी वाले के कुछ इनाम दी तारा जी हिमाचल के मदारी सुन बहुत दिन के बाद हमार लड़की आइल बिया और रिजल्ट में पास बिया हमारी बेटी बड़ी खुश बिया कुछ इनाम मांगो तो महादेव बन बड़े मदारी कहतर के महाराज यदि और बेटी खुशे बिया तब बेटी के खुशी खातिर बाप तो जमीन भी बेच देले तनाव कहता अपना बेटी के हमरा के दे दीजिए सदा जीवन खुश रहे राजा को लिखा एगो मदारी वाला का मजाल की सभा में राजा के बेटी मांगता मारो जब शिव जी देख ले जानता चल दले करे हाय भाई तो काम कपड़ा कोई नहीं अलग निरंजन खबरदार एक आदमी मत पड़ी मेरा नाम महादेव है अब पार्वती जब सुनली जे उहे हो तो जाके गोड़वे पर गिर जाता रही ऐसा रुपया काहे के धनी आई दादा अरे थोड़े देर और देरिया कोइले रहता तो विकेटवा गिर गई एक बेर नैहरवा में तार बेच दिया बोलता योगिया में कूद के मर गई नहीं आज सामने में हूँ कहता तो हमरा कोई तो लगे कहले महादेव जब तारा बिना हमरा रहे के मन के कहते देवी कहले जारे वैसा नहीं जगहिया मत आया ना तो विकेटवा गिरा दिए सो माइक में दे अब महादेव कहले कि पार्वती हमरा से जल्दी शादी करना तो पागल हो जाए हम कहीं भी पहुंच जाए काहे कि उनका में को बीमारी रहे जब वो ध्यान ना तुरंत रहे तक काम देव से ले जाके देवता लोग बाण मारवा दिया और वो बाण में ऐसा शक्ति रहे जे बाण जेकरा के मार दिया 48 घंटा तक ये पूरा धरती प्यार में मग्न हो जाए पेड़ पेड़ से ताल तलैया से जानवर जानवर से पंछी पंछी से चिवटा चिवटी से माटा माटी से हाडा हडिन से बिरना बिरनाइन से मूस मुसाई काहे हंसत भोजपुरी हो माने प्यार में वैसन बान रहे
देह में मार दिया तो सब मोहब्बत से भर जाए बढ़िया भाई एबरा बनवा नहीं खे का है एबरा मार्केट में मिल जा बनवा अच्छा तो लड़का लिए को गोभ लिए सो वो का है जल्दी कर हां तो बाबूजी मुंह बढ़िया बा उहे पान का लागो रे से बेचैन दे दे प्यार रे रह दी 48 घंटा खत्म हो गइल बा जा संजोग था ठीक एको मिनट बचो रही गाज फेंकिए दे हम प्यार में मगर नहीं हमरा बुझाई ले का धइले भाई ना अच्छा जेंट्स लकाई आ हमरा बुझाइले जे नाइटी पहिरले अच्छा जेंट्स लेडीज में का फर्क बुझाई तारा जेंट्स लेडीज में घड़ी के जमाने में बुझाई जी ना जी ना जी दुका दे तार सन आ हो दुका जो देता हैं फर्क ना बुझाई बबुआ आप पार्वती कली के बाबूजी हमर शादी जल्दी कर दी न तेंग हाला में आ जाई है हुक दिया सब बड़ा पीरा से हमरा गांव में एगो जादू जी बाड़े तजिया के मेला रहे भैया आ तजिया के मेला हमरा गांव में उठेला न त 4 आना रहेले मोहम्मदन 12 आना रहेले हिंदू मोहम्मदन 4 आदमी बा त 40 आदमी हिंदू बा आ लेकर रेलवे ढाला पर जब हमने कहनी सो तो जादू जी अपना मौगी के मारता आ मौगी को तजे रेल से कटो अबे कटो आ लाइनिया पर पटक देले हमरा गांव में आउ कहती मर जाए नाती मर अबे मर मुआबे नाती ले जाए ना तले हमने क्या खड़ा लेके गोनी सब कोन के भाई मेराडू के मारता हे धर ए हमर धरे 2-4 हाथ जब लइका लगाओ तर सैका के तब बुझन मौगी पिटाती है तो हम कहती है ए चंदन के कहली जे मरी हो जान अरे कहू कहता तो हमरे कोई लगो चलो हम ना कटाए चलो अब वो कहता जे भाग सगा छोड़ तोरा चलते हम काहे के रेलवा से कटती तो ठीक रहलो बताई ममता बा ना उ भले मर्द मेहरारू के मार दे चाहे मेहरारू मर्द के लेकिन मेहरारू के सामने मर्द के केहू मार दे तो बर्दाश्त करी ना असली मेहरारू बर्दाश्त ना करे ओकर मर्द चाहे कितनो बिगड़ल होके शराब पियतो के गांजा पियतो के भंगड़ियो के चोर होके लुटेरा होके ओकरा खातिर प्रिय होला अगर असली मेहरारू भी ओकर मर्द जन तनी मालूम मार काइल बड़े ए दुनिया मेरा ओजी के जाके कह दे ई बड़ा माल मारो तारे तो जानता निमन है तो उनका कही तारा दादा के कमाई हो दुआरी पे से चल जाता हाड़ी से कपारे फाड़ दी आ जितना जाली बाड़ी सो ओकन से कहते जे हो तार मर्द बड़ा गांजा पियता रे तो ऊ कही नतिया के कोनो चोहलियो नहीं उकर के कोनो मारहु वाला नहीं के भेटा इनका लादवा पचौड़िया निकाल देते सो तो बढ़िया काहे कि उनका भरोसा होइए नहीं के असली मेहरारू मर्द के शिकायत सहबे न करी भला है बुरा है मेरा पति मेरा देवता है मेरा पति मेरा देवता है हम आप लोग के तो बोलो सुनो जे देवता है हम भला है बुरा है लेकिन आप लोग के लिए देवता है ये वो जन्म का धांगनी हो सब जानी के धांग तेजी पहुंचल बा अच्छा ये अनुवार धांगनी पहली हई बाल बच्चा ना बोलते छोड़ दे इनका से कोई नहीं तै सन्यास ले ले इनका से कोई नहीं तभी ना मुड़िए
अब शिव जी का तिलक लेके 2 आदमी जाता है के हजाम पंडित जी 2 आदमी तिलक लेके गए 9 आदमी ना गए घड़ी तब बाप रे बाप बाराछा में जाता है 572। अच्छा कहे का पड़ता ये लोग पंचायत भवन में टिकाओ अब पहले लोग 5 आदमी जाइए 5 गो के पंच कहा ये 5 गो बाराछा वाला आइल बड़े 5 गो देख नहरू आइल बड़े 5 भाई हित आइल बड़े अब 500 आइल बड़े। अब जान ले कि 2 आदमी तिलक लेके गइले के हजाम और नारद भगवान जाते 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 जब जंगल में लेके गइले पंडित जी हाजमा कहत बाबा कोनो दुश्मनी में का जे उरे चढ़ाओ इन गांव कहां बाहू राजवा अपना बेटिया के ऑल्टर एरिया में शादी करता का पगलाई लगा हो इन्हें कहाँ घर और बस्ती लोग का तक चलो ना तनियो रागवा बढ़ो फिर जाते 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 तब तक ले महादेव अंग में बहुत लगा के मिर्गी छाल पहिर के सांप के हार पहिर के चंद्रमा ललाट पर जटा में गंगा बाबा बैठल बानी हाजमा को बाबा ई पार्टी के हो तो पंडित जी कहले यहन पार्वती के दुल्हा हो तो हाजमा कहते पंडित जी तू अपन विदाई ले ली हम काम में चलो तो का है ये भीख लोग चल जाओ ना कि अपना देह पर कपड़ा ने कई तरह के धोती देता है राजवा का मोती खराब है लंगा लूचा से बियाह करता है ऊ कहले चुप चुप महादेव भगवान तो डांट का हजमा को पंडित जी चुप रहो पंडित जी का जात तारा तो ना बुझात रे अब ऐसा सुला हमारा डुमरिया घाट पर भेटात रे दुल्हा के मुगल हो सांप गोजर लेके बैठल बा ए बताओ कोनो टेलर एकर पैंटो लेके सी कम से कम एगो जंग हो तो सी देला अब त हाजमा निरादर क के भागे लगा जब हजाम राम भाग गइले त रास्ता में 5 गो नाग बाबा खड़ा पड़े हजाम बूढ़ाऊ के भीख मांगा कोई के जाता रे आओ आजा एक भाई कमेओ करे सो 4 भाई गवा रहे सो आ लूर से यदि को देता नहीं सो अच्छा अबे वेंटिलेटर पर अब जब नाग देखता तो भागल भगते पंडित जी तिलक चढ़वाई का है अरे कर सेना बड़ी जबरदस्त बा अरे का भाई 5 गो टोल टैक्स पर बैठल बाल को सकती पे अरे जहाँ चौर के कौशल सो अरे देखिए तो कहले तो चढ़ा तिलक तो चढ़ा बाबा के तो तिलक चढ़े लागो काया माना तिलक चाऊ काया माला तू कहे आए काया माना गाई के घिवा से जागवा होला सुध हे महादेव दुल्हा दुल्हन में रक्षा करी हो गाई के घिवा से भगना के रक्षा करी हो नावा माना तिलक चाऊ चावा माना धूप है आहे तिलक माना गाई के घिवा से जागवा होला सुध है आहे तिलक माना गाई के घिवा से जागवा होला सुध है अरे
पल्ला धक चढ़ी आई ना महाराज दुनिया में कुछ बा और हुआ को हम हमर बना देता नहीं आज इहे गांव हो इहे रसौली गांव एक बेर घर भोज में रहनी केकरा देख ले आई रे नया घर बन रहे और घर के मालिक बाबू साहब का महादेव बना दे आ जब बियाह करा दे तो वह कर रोए लगल हम के बाबू साहब काहे रोता नहीं अते बाबा हमरा के रुआ का बना देनी अब तो हम मरियो जाए तो नाती पोता हमारे यही गनु देखी अब हम हुए ला कहां बनी हां अब तो हम अमर हो गए हां देखी तो है महादेव के एक बार सब जयकार बोली बोलिए बाबा धनेश्वर नाथ की बाबा महेंद्र नाथ की तिल करू लो हां दूल्हा के कपड़ा पड़ाइल बा आइल बा हां बा हो देबा अच्छत मारी अच्छत ओ मंगल भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरे मेरे की छाल उतार दीजिए आज राउर ओरिजिनल बियाह का है शादी राउर भइल बने बुढ़ियो बानी नु वहां के बानी ए ने आई लोल बानी ना नु वहां के ए जी आइल बाड़ी आही पापा आही तब तक उनका पेटवा में लहर फूटी काहे ये हमार बुढ़वा फेर का कर रहल बा आई पहरा होता चदर धदी बारी में ले आई मेरे के छाला खोल दी अंदर नहीं खे कहते हैं जे ई ना खोले अंदर नहीं खे ए पर से पैरा रे क्या है अरे ए पर से पैरा जुग जमाना खराब बा इन चाचा हमार मरम जानता नहीं हौ के चिन्हेला महाआतंकवादी हो ना शिव बने कपड़े शिव जी शिव बन का अमर होके कबा धोती धोती कहावा दूल्हा के धोती जाला हर हर महादेव धोती जाला रसौली गांव के महादेव की पोछीटा कहावा जय हो भाई वालों की जय हो पोछीटा बिछावा खोसना पोछीटा जल्दी जाओ बिछावा खोसना पोछीटा माला माला कहावा दूल्हा के माला गाला पहिरावो माला गाला पहिरावो माला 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 कहावा दूल्हा के माला गाला पहिरावो माला गाला पहिरावो माला गामछा गामछा कहावा दूल्हा के गामछा कान्हा बर धरना गामछा कान्हा बर धरना गामछा टोपी टोपी कहावा दूल्हा के टोपी जाला दी पहिरावो टोपी जाला दी पहिरावो टोपी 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 कहावा दूल्हा के टोपी जाला दी पहिरावो टोपी जाला दी पहिरावो हर हर महादेव बाबा ये बार रहमनी तिलक पर हजामी आगे जा रसौली गांव के हजाम के हब शंकर ठाकुर शंकरे नाम शंकर वो चौका पूरा ये शंकर जी के बिया में शंकर वो आइल ये हजामी है ये गांव के
ठीक निमन भी शंकर बाबू हजाम भागशाली बा रेहू मछली खानी धइले बा बैठी महादेव बढ़िया जय हो जय हो जय शंकर बाबा पंडित जी के आमने सामने हजामिन काहे बैठे लालू काहे वैसे बाबा जी के शंख के दर्शन होत रहेला शंकर वो देखो बाबा के शंख के नेबा कहती है जे बाजे लगी ना तनी फूकवा के दे बड़ी हंसमुख कलाकारी है भाई हरी लेनी मन हिया आज मारा शिव जी के तिल लगायो आज महादेव जी के तिल लगायो आज रसौनी में बजली बधाई रे भाई शोभा बरनी ना जाई गाई के गोबरा से अंगनानी पाई अब गजमती जमुना पुराई रे भाई शोभा बरनी ना जाई गजमती जमुना पुराई रे भाई शोभा बरनी ना जाई अरे चंदन संभार चौका बैठिए महादेव तिलक लेके आई नारद बाबा शिव शंकर दुल्हा जब बाबा के तिलक चढ़े लागल तो देवता लोग अपना अपना विमान से फूल के बारिश करे लागल जयकार बोले लागल महादेव के दर्शन करे लागल ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनु हरे ओम जयति मंगला काली भद्रकाली कपाली दुर्गा च शिवा धात्री स्वाहा नमस्तुते कर्पूर गौरम करुणातारम संसार सारं भुजगंधारम सदा वसंत विद्यारविदे भवानी सदर्वामी ओम शांति नमः शांति हरि ओम शांति भारत वर्ष रेवा खंडे अर्जावर्ते जम्बूति पे कंजू प्रथम जड़े हा अरे ई पंडित जी कहाँ के हई ई पंडित जी काशी जी के फेरल हई हम पेरल ये डांट दो आगे फोन करी अरुणवा के लगे बबुआ जब तिलक चले तो धान हरदी बटाला अरे धानावा में धानावा हे महादेव पर्वत कन्या करे धान बटैला के बाद अक्षत बनाला अक्षत के बाद चुमावन होला अरे चुमावन होला बाबू का जोरी लाया जुरिया अरे ई के हा यहाँ के पहिल की मेहरारू होई अच्छा दूसर का बियाह में आई बारी बाबू का जोरी लाया जुरिया
जी सब चुमेला काका को भाई बानी रुआ दो भाई रुआ बड़का भाई के नाम गणेश जी और नाम अरे बाप काई महेश कौना रूप में कौन मिल भाई दादा कोई न दी जो हम आई बानी घूमे फिरे बबुआ तराउर नाम महेश बड़ भाई के नाम गणेश वाह वाह अब बाबूजी के नाम दूरबीर सा है का प्रणाम तब तरुआ हमारा आदर्श बनी काहे कि साहे जी का हम चेला है ये कर नाम गौतम गुप्ता एंड गौतम तूफान का है इस तरह हमारा आदर्श बनी आई बरा तो कर महादेव बनी ते बरा तो हमारे इष्ट देवता बनी तो गणेश जी राउत बड़ बनी बड़का भैया नहीं तरुआ काहे के बनी उहा के चल गए तरुआ रहल कौन जरूरी रहे अच्छा हमार सेवा कर ना हम सोचलिए जे उहा के चल गए तरुड़ी जी रहल का जरूरी रहे अपन संग ही चल देला लेकिन हमार सेवा कर के दिखे तनी मन बात बनी है तो गणेश जी बड़ भाई के नाम हो दैया फेर चुमे चलली दुल्हा के भाभी दैया फेर चुमे चलली दुल्हा के भाभी एकर डोलेला एकर पाग डोलेला एकर भौजाई भी बड़ी आनंद ले ली देवर के बियाह में भौजाई भी बहुत आनंद ले ली कंपटीशन ना करेंगे जा भौजी जा भौजी खाई खाना पिया बुता मोटाई दुकाई भौजी खाई खाना पिया बुता मोटाई दुकाई आई अपना बसवारी में जाके लोटाई दुकाई से जान जाइए जी उठी दुल्हा अरे हमर बाबू असम शादी करती ना अभी कोनो उम्र नहीं के इते 11 बरिस अब हो चलता अंत बाबू हमारा आईटी तैयार करे तब बियाह करे लेकिन अगुआ इतना ना पिठियोले हंस ये मजबूरन करे के पड़ जाता जब तिलक महादेव के चढ़ गए तो देवता लोग पहुंचल कि महादेव के दुल्हा बना देवे के बस सारा देवता लोग शिव जी के सजावे लगे अब बाबा ये गर्दन में ये सांप लपेट के कान में बिछी पहिर के जटा में गंगा जी लेके अब बादशाह बैल पर चढ़ गए शिव जी के शादी में चाचा शिवे जी एगो ऐसा देवता बड़े के दुनिया के हर चिंटा चिंटी के भी माने ले जेकरा का हमने के मार के मुआ दिले सांप के उस सांप के माला बना के पहने ले काल के भी अपना से प्यार करे ले ना उ एगो सांप शिव जी के बराबर में कह देलस कि ना जाए बस शिव जी ध्यान देके देखले जे सब जीव के नेवता दियल बा के नहीं के जात तो उस सांपों को तो हम ना जो का करी बस शिव जी शराप देले कि जो सांप हम हर जीव के अपन प्यार करी अते हमरा बरात के निरादर करले बड़े जहे बड़े तहे पेड़ बन जो पेड़ जे कहीं जाए लेकर रहबे मत करियो भाई के भी सांपों खड़ा भइल आ पेड़ बनल तरकुल के कहे कि तरकुल के पेड़ उस सर्प ओकर चोइया देख ली ओकर पतई और हाथ काट दी ओकर उहे फन उहे 76
अब तरकुल जब बन गए तो सापावा कहते जी महादेव छोटा सा गलती के सजा देनी ऐसा पेड़ बना देनी जे हमरा छाया में केहू बैठबो न करी। तो शिव जी बड़ी दयालु उनको जे जा जब हार मान ले तम वरदान देता है जे कलयुग में तोरो को की ढेर होई। तो देख लिए बरा एगो तरकुल के गाय तो 4 बजे भोर में 2 जना घेर के बढ़ जाले बुझाला जे अपना खानदान के पिंडदान करता। हाँ आ कोयला जे ताड़ी पियतनी ताड़ी उ ताड़ी ना हो उ सांप के विष उ विष छोड़ेला पी के हमने के मात जाई। हां हां आ तबो हाडा मिली कहले से जे हमरा महाराज जी के शिकायत कइले बा वरदान देले बड़े बड़े तार के लेकिन हमनी के तार के पियहु ना देव केहू के बा ओइ लबनिए में हाडा पीनी ढूक जाला सो आ हमनी के अपना ना वैज्ञानिक बानी ये छननी से छान के ओकरा के मार दी। कभी भी ताड़ी ना पिए के गांजा पी लो सिगरेट पी लो पान खा लो भले गुटखा खा लो भले शराब पी लो लेकिन ताड़ी ना। काहे जी ए में टांग के चढ़े लो। अच्छा आ टंगले ले जाइए सब टंगले उतर के ले त कहले जे ताड़ी एकर बड़ा निमन होला निमन थोड़ी होला एने सही बोबी आइल बा और सऊ बोबी आइल बा आ दोनों जब लड़ल बा त प्रेशर बढ़ त गजा हो आ ई जाली भैया शराब पी ले त केहू ना जाए मुंह धाम के ट्रेन में बढ़ जाए लेकिन एगो बोगी में अगर ताड़ी पी के आदमी बढ़ जाओ आ एक बेर ढेकार दी मिजाज से त जेकर बर्थ बा उतर के जनरल में चल जाए। अगर हेने से मार देलो तो हो सके तो 2-4 जना कोमा में चल जाए। ओकनी के कपड़ो बसाला देहियो बसाला पसीनो बसाला 6 महीने हमनी के लग कहां छदी ले ई बारे चाहे न देव भाई रहले। अब बाबा के ये बैल पर सजावल जाता ए संगतिया सुनिए अरे वो हमरा के प्रिय मान ले चढ़ी ऊपर काम बनू काम बहुत चला कहले कि हमर मित्र नु है एक बेर बढ़ जाए महादेव के ठो देबो के बाबा के बैठाओ के कौन हमरा के थोड़ी शिव जी के वाह वाह हम कह के रो दे पे चढ़े इहे बात काहे जी हम तारा मित्र संगतिया ए देर मत बैठे ए नहीं के हम लमहर बैठे सु गइल बा ए बैठी बाबा ए बाबा आल आओ तो ए बैठी बासा पर बैठी ना तन मन पड़ जाए कबा तो हम ही पड़ जाए और तो बैल चदरवा राउ ही जिन बच्चा दरवा को जाए कबा चदरवा राउ अमर हो गई हे करा चदरवा में लड़ गई तू ही बासा बैल बन जा आ दूसरा का हम दुल्हा लपेट देता ले ले का लपेट ले ते दुल्हा बोल जो बासा भाई निहुर जा निहुरा बढ़िया से बाबा चढ़ी चढ़ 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 आराम से धर के लगान धर एगो डंटा ने के डंटा एगो बाबू ले एगो डंटा रखल बानी तन दी ना दी बैला मंडा जो हाके के परला जय हो हमर बाबू महादेव नचनिया चलो बजनिया रेडी बन टू
सवेरे ओकरा के सर्जन से चेक कर ली कहीं रेसा उसा कोई हो इधर मुआ दे तर के जानते नहीं बाबा बाउसिर भीतर ही हम ठेल दे बानी वो मासा फसा सब पेट में गई बरात पूरा उस सजल सारा देवता ने बरात के सजले बा अब बारात लेके जब चलल है भइल टोला महला में भइल हाला टोला महला में शादी के कई पर सजल है समान जिला भाई करता हूँ समान जिला भाई बात हो जब बाबा का बारात चलो तो जितना रोड में लोग भेटाई बरतिया देख के अपना अपना केवारी के बोन कोली प्रमदनीय परम पूज्य श्री अमर उपाध्याय जी एकार के दलवानी महाराज जी के गोड़ लगता आशीर्वाद के भी कामना रखता बाबा का बारात जब गई राजा हिमांचल के बाग में गई और बाग में जब पहुंचल तब बसहा बैल से बाबा कहनी ए बसहा जी बारात लागे में देरी बा आई राजा हिमांचल जी के बाग हो अगर तारा इच्छा हो तो कुछ खा पी सकता रह तैता तना ना खुश बा मालिक के बिया बा एकरा भूख प्यास लागता ले कलश के रंग बाजी करी हमरा मालिक के ससुराल के बगैचा बड़ ढूकल बाग में हेने से उजारते हेने से उजारते अतले माली लावती फूल लोरे करती जे पार्वती के शादी बा जब फुलवारी में ढूकतिया अब ओकरा समझे में लिखा होता ई कने का मवेशी अगर रे बहुत लागल गोरिया
मालिन पूरा नाराज बिया की फुलवारी में के फूल को नुकसान कइले बा। अब हम राजा के बेटी के शादी में का ले जाए। अब बादशाह पर सारा लीला को के अब बाबा के जाके पीछवा खड़ा बड़ा। अब मलिनीय ज्योति जे कावना नथिया के माल गुरु आई रहलो, कावना नथिया के आई रहलो। तले महादेव के देख ले क्लोज करे ई कहा का मदारी वाला रे। आई संग में बोल ही नथिया के काम का